बैठी सर। थैंक यू। ई खून के बहुते अहम सबूत बा। ई चेन कौन दुकान से खरीदल गईल बा बतावा। जरूर बता सकतानी सर। सब गहना में जौना दुकान से बेचल गई रहेला वो दुकान के सील होला, ओके देख के मालूम कर सकीला सर। ई चेन के मदुराई के बीमा ज्वेलर बेचले बा सर। ऑर्डर देवेला के नाम बा मीनाक्षी, डॉटर ऑफ नारायण मूर्ति, DYSP। मीना कमिश्नर के एग्जाम देवे खातिर चेन्नई गेल बाड़ी। आपके बोलतानी और बिटिया के फ्रेंड मेरी बना, हम ओकर बड़ भाई बोलतानी। का मेरी वजह आई रहल पूछे? ना भाई, हेजा कोनो ना आइल रहे। ओके ठीक बा सर। एक्सक्यूज मी मैडम। हाँ? आप ही बानी मिस मीना? जी हाँ। आप एग्जाम अच्छी तरह लिखनी ना? क्वेश्चन कठिन रहा ऐसे सुने में आयल? ना हमरा तो आसान लागल। सही बात बा, होनहार स्टूडेंट के लिए तो सब अच्छा ही होला। आप तो इतना होनहार बानी, फिर कैसे खून के जगह पे चैन छोड़ के आ गईलू? हाँ? सर रवा का पूछल बानी, हमरा कुछ समझ में नहीं के आ रहल। सर रवा के बानी? हम विजय मूर्ति, असिस्टेंट कमिश्नर ऑफ पुलिस। वकील उदय मूर्ति के खून के केस हम ही डील करत आनी। खून मिलल जगह पे ई चेन मिलल बा। का ये आपके हो? जी हाँ सर। ये खून वाला जगह पे कैसे पहुंचल? नहीं के मालूम सर, हम मदुराई में रही तबे खो गईल रहे। आप पुलिस कंप्लेंट कैले रहली? ना सर, चोरी होके तक कंप्लेन करती, बाकी कैसे मिस हो गईल हमरो के नहीं के पता, यही से हम कंप्लेन ना कैली। ये चेन खून वाला जगह के मिलने के अपराध में हम आपके अरेस्ट करके कस्टडी में लेके पूछताछ कर सकेनी, लेकिन आप पढ़ाई करे वाले लड़की हैं, वो भी एक पुलिस वाला की बेटी। आपके फ्यूचर के बारे में सोची ले। ई केस के सिलसिले में जब भी हम आपकी बुलाई, आपको ऑपरेट करी, तब तक किचन हमारा पास रही। ओके? हमार चेन कहाँ बा? कौन चेन? मदुराई से आते समय हमार गला से निकलने रहला उहे चेन। ओह, वो वाला हम सोचले रहने की तो के ना पता कहाँ बा ई बतावा। तहार निशानी समझ के हम रूम में रख ले बानी। झूठ मत बोला, वकील उदय मूर्ति के तू ही मरला ना? खून जहाँ भइल रहे हमार चेन ओही जे मिलल। एक पुलिस ऑफिसर हमरा से पूछताछ करके गई। हम उदय मूर्ति के ना मरनी, वो फिसल के गिर के मर गए। ये हादसा तब भइल जब हम फाइल। तू सिर्फ एक मैकेनिक ही ना, फ्रॉड, राउडी, फौजरी और खूनी भी बाड़ा। हमरा तरह से संबंध रखे मीना, हमारी बात तो सुनो। मीना, सत्या, सत्या बेटा, सत्या। भगवान भला करी, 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 भगवान भला करी। काहे पागल की तरह गाड़ी चलावत रहला तू? मैकेनिक सत्या का मतलब बहुत बड़ा होला का? जब तू रोड पे गाड़ी चलावा तो केहू और गाड़ी ना चलावे का? है? थोड़ा सा चूक हो जाए तो हमार सत्या। अरे हम बोला जाता नहीं आ, तू मुंह काहे घुमावले बड़ा? सत्या का भइल बेटा? हमसे गलती हो गई दादाजी। एक आदमी के मौत के कारण हम बन गई नहीं। और मरे वाला चुपचाप ना मरल, मरते समय भी हमके आशीर्वाद दे गई। भगवान तहार भला करे बोल के मर गई। अगर वो हमके गाली दे के मर गई होत तो हम चैन से रह सकती। आशीर्वाद दे के मरे वाला के हम भूल ना सके नहीं। हम चैन से सो ना पावता नहीं दादाजी। ओकर आवाज हमार पीछा करता। दादाजी पुलिस के फोन करके बुलावा। जॉन भाई बता के सरेंडर हो जाता नहीं। ये टॉर्चर हमसे बर्दाश्त ना होता।
ई खातिर हमके मौत के सजा मिली तो हमके कबूल बा। ठीक बा, अगर पुलिस आवतिया तो तार समस्या खत्म हो जाए। जवन खून तू निखा कैले वो खून का जिम्मेदारी ले तारा ताकि सुकून मिली और सुकून तक फिर से चैन से जिए दे। तहार पीछा उदय मूर्ति निखा करत, उनकर लक्ष्य कर रहल बा। उ त मर चुकल बाड़न, लेकिन ओकरे दिल के लक्ष्य भाई निखे मरल। उहे लक्ष्य तहार पीछा करता। ओकर लक्ष्य का बा ओके खोज के तू ओके पूरा करा, तब परेशानी ना होई, तब बेचैन से जी पैबा। भैया बल्ब के थोड़ा ऊपर की तरफ से पकड़ो। अरे बाप रे, तहरा जैसन आदमी के बल पकड़े के नौबत आ गइल बा। जब हम हाथ दिखावत रहली तो बड़े बड़े कलेक्टर के गाड़ी अचानक ब्रेक मार के रुक जाते रहले। ज्यादा पाक पाक मत कर। पुलिस कांस्टेबल का नौकरी ज्वाइन करे तक हम तो हर गुरु रहनी, तू हमार चेला। ऐसन का? हाँ भैया। तहरा के अभी हमरा गुरुदक्षिणा देवे के मन करता। आता दा ना दा। चिल्ला मत, न तो गला फट जाई। अभी तो खाली शर्टे में रख ले बानी, अगले बार। अच्छा डाल दो, चाबी घुमाव। अरे घुमावा ना। अरे अरे हाथ स्लिप हो गेल रहे, बस इतना ही। रात में नींद नहीं ख्यावेला। अरे बाप रे, इतना खून बह रहल बा। सत्ता, हम जितना भी डॉक्टर के पास चल जाएं, अंत में ही जगह के बॉडी सेट हो खेला। ओवर हो गइल बा भैया। ज्यादा हो गइल तो सो जा। नहीं तार ओवर हो गइल बा। डॉक्टर भी लिक्विड फूड खाए के बोलले बा। चल हट। हमरा के हमेशा कुछ रहेगा बा। ए दाढ़ी, हमरा के एकरा बॉडी ही बोल सकीला। चल बैठ। अबे हमरी तारीफ में कुछ बोल दे। तारीफ करी काहे के? काहे पूछे ताड़ा? ल अब बोला। ल और 50 साल तोरा के क्यों न मार सके? एकर मतलब 51वां साल में तू ही आके मरबा। अब बोला। और 100 साल तोरा के कोनो बीमारी न होई। बीच में चिकनगुनिया आ जाए तो पैसा वापस करबा। ये लो 500। अब बोला। अरे भाई नाव का है तो अभी एकरा बाद ही रखली शायद सत्या। भविष्य के मुख्यमंत्री शाहिद सत्या जिंदाबाद। बाप रे, एक एक आदमी शाखा प्रमुख खातिर 1-1 करोड़ 2-2 करोड़ के बजट बना के घूम रहा बा। तू तो सिर्फ 500 रुपए लेके सीएम की कुर्सी पर सीधा बिठा दे ले। अरे सत्या, ऐसा आदमी चापलूसी करके देश में गंदगी फैलावेले, ए खातिर एकरा से सतर्क रहिया। अब बोला। शाहिद गली सत्या जिंदाबाद। एक ही झटका में सीएम के कुर्सी से गली में लाके खड़ा कर देलस। 100 भी गइल। अब बोला। खुश रह। 50 रुपए खातिर उतना ही बोली। अब तो सब अब गइल। बोल बे। अचानक एक्शन किंग जैकी चैन किसे हो गई? अबे हम तोर चखना ही का? दारू पिए के बाद हमें ही मिला रही तोहरा के का? हमार तारीफ कर। नहीं करब। बोला ना। ना करब बोलनी ना। कर हमार तारीफ। अरे हम लोग सत्या, क्या कर रहे हो? तारीफ कर। सत्या, छोड़ो हमके। रुका, काहे ओकरा मार रहल बाड़ा? हमार तारीफ ना कर रहा। काहे करी तोहर तारीफ? तू पैसा देले रहा खातिर तारीफ करलक, अब पैसा छीले तो काहे करी तारीफ? ना बोली। हाँ ना बोली, ना बोली। ना बोली। हमके देख के एक बोलले रहे, मरते समय भगवान भला करे बोलले रे। कौन पागल बोललक? केहू भी बोलले रहे। ओकर आवाज हमरे कान में गूंज रहल बा, गूंज रहल बा, गूंज रहल बा, गूंज रहल बा। ट्रैफिक हमके बहुत परेशानी होता। हम सुत न पावतानी, हाथ में चोट लगल, हॉस्पिटल गई नी, जाए नी, दारू पीनी और ओकरा मरनी। अब हम और पियब, काटब मारब, काटब मारब। लगा तो डॉक्टर डुप्लीकेट डॉक्टर रहे। ओकर देहल दवाई हमार खरीदल माल दोनों मिक्स होके एकरा पर असर कर रहल बा। उ कहू नशा में सड़क पर गिर जाई। हम लोग के जल्दी से बचाव चाहिए। चल जल्दी। ओकर आवाज सुनाई देता। कैसे भी करके
हमनी सब संकट के टाल देली। जा सो जा बे। भैया हमरा के बहुत डर लागत बा। तोरा काहे डर लगत बा? केहू मरे समय कुछ बोलले रहल और ओकर आवाज हमरे कान में गूंज रहल बा। बहुते डर लागत बा रे भैया। ऐसन कुत्ता भूखे वाला जगह पे भूत प्रेत ना आवेला। शांति से सो जा रे। अच्छा अच्छा हमहू भैया। बहुत डरल बानी रे। ठीक बा भैया। का भाई? वो मरद समय काहे कहलस? मरे के बाद वो ना बोल पाई, एक खातिर पहले बोल देहलस। अबे जा हट, तोहार बगल में सोए से यही सब तो डिस्टर्ब हुई। अब का करी, अंडरग्राउंड चल जाई? क्या हो रहा?